बंगाल मिरर प्राइम टाइम पर देखे खबरें फटाफट। अब चंद मिनटों में जाने शिल्पांचल का हाल। आइए शुरू करते हैं आज की खबरों के साथ। इस न्यूज के टाइटल स्पॉन्सर है हयात पैलेस, अन्य प्रायोजक है पायल इन एफके ग्रुप। दुर्गापुर के सिटी सेंटर इलाके में बढ़ते यातायात जाम को कम करने के लिए आसनसोल दुर्गापुर विकास प्राधिकरण एडीडीए ने पार्किंग व्यवस्था में कड़े कदम उठाए हैं। एडीडीए के चेयरमैन कवि दत्त ने बताया कि सड़क किनारे अवैध पार्किंग रोकने के उद्देश्य से पार्किंग शुल्क में कमी की गई है। गुरुवार को एडीडीए कार्यालय में आयोजित पत्रकार सम्मेलन में ये निर्णय घोषित किया गया। बैठक में एडीडीए चेयरमैन कवि दत्त, डीसी ट्रैफिक पीवीजी सतीश पशुमार्थी, एसीपी ट्रैफिक 3 राजकुमार मालाकार, एडीडीए के सीईओ सहित अन्य अधिकारी मौजूद थे। बताया गया कि सिटी सेंटर क्षेत्र में शॉपिंग मॉल को जोड़ने वाली सड़कों पर सड़क के दोनों ओर वाहन खड़े किए जाने से भारी जाम लग रहा था। इसे रोकने के लिए स्वयं सहायता समूह की महिलाओं द्वारा संचालित नए पार्किंग स्थल शुरू किए गए हैं। नए शुल्क के अनुसार 3 घंटे के लिए बाइक पार्किंग 10 रुपये, 4 पहिया 20 रुपये और साइकिल के लिए 5 रुपये तय किए गए हैं। সব তো একদিনে সলভ করা, যেখানে ধরো রিলায়েন্স বাজারের সামনে বা সোয়াট্টো মলের সামনে বা জাংশন মার্কেটের সামনে, যেগুলো বলছি না, তাহলে আমি এই রোডটার কথা বলছি, যেটা চতুরঙ্গ পাশ দিয়ে এই রোড স্মার্ট বাজার থেকে সোজা গেলে স্মার্ট বাজার নেই, এদের কারোরই নির্দিষ্ট পার্কিং নেই। তারা কি করে পারমিশন পাচ্ছে বড় রেস্টুরেন্ট করার? তারপরে যে রাস্তাটা সত্যজিৎ রায় সরণি, সেখানে ডক্টরস কলোনি, যেখানে একের পর হাইরাইজ বিল্ডিং কমার্শিয়াল হয়ে যাচ্ছে, সেখানে পার্কিং নেই, এখানে রেগুলার জ্যাম হচ্ছে। পাশে একটা নার্সিং বড় হসপিটাল আছে, হসপিটালে যেতে গেলে অ্যাম্বুলেন্স জ্যামে ফেসে যাচ্ছে, দমকলের গাড়ি এসে আটকে যাচ্ছে। এগুলো কিভাবে পারমিশন হচ্ছে? এগুলো পারমিশন হয়নি। তুমি যদি কোন পারমিশনের পার্কিং এর পারমিশন বলছো না, বিল্ডিং এর পার্কিং এর তো কোনো পারমিশনই নেই। আমি পারমিশন নেই। এই পারমিশন এই পার্কিং এর, আজকে পার্কিং নিয়ে বলছি তো, পার্কিং এর সমস্যাগুলো কিন্তু আমরা ওই দিকটা দেখো এখনো হয়তো পুরোপুরি পুলিশ এখনো নজর দিতে পারেনি, কিন্তু পুলিশও তো আর অত সাফিসিয়েন্ট নেই, কিন্তু অলরেডি আমাদের প্রসেস শুরু হয়ে গেছে। স্যার বলবেন ডিটেলটা, কিন্তু হচ্ছে, কিন্তু হবে। তোমাদের ওই দিকটা হয়তো অতটা ফোকাস এখনো হয়নি। এবার করতে গেলে সাময়িক কিছু বাধা আছে, সেগুলো ওভারকাম। চতুরঙ্গ মাঠের পাশে যে দোকানগুলো হয়ে গেছে রাস্তার ধারে, মানে বাড়ির সঙ্গে, সেগুলো না বন্ধ করলে পার্কিং সমস্যা কখনো মিটবে না। ওই দিকটাতে কিন্তু এখনো আমরা পার্কিং এর কিন্তু করি। आसनसोल बर्नपुर शिल्पांचल वासियों के लिए शादी विवाह हो या निकाह, जन्मदिन हो या अन्नप्राशन या फिर कोई और आयोजन के लिए अब वर्ल्ड क्लास बैंक्वेट हॉल के लिए चिंता करने की जरूरत नहीं है, क्योंकि हयात ग्रुप का हयात पैलेस बैंक्वेट हॉल आपकी हर जरूरत को पूरा करने के लिए तैयार है। जी हां, आसनसोल के इस्माइल आजाद नगर में वर्ल्ड क्लास सुविधाओं से लैस हयात पैलेस में आप कर सकते हैं कोई भी आयोजन। हयात पैलेस में आपको मॉडर्न सुविधाओं से युक्त बैंक्वेट हॉल, स्टेज और स्टार कैटेगरी की सुविधाओं से लैस कमरे उपलब्ध हैं। ये सुविधाएं आपको किफ़ायती दरों पर उपलब्ध है, तो फिर देर किस बात की? बुकिंग के लिए अभी संपर्क करें 9832213829 पर। और हाँ, बंगाल मिरर के दर्शकों के लिए बुकिंग में विशेष सुविधा मिलेगी। उड़नों की ऊंचाई हर कदम पर। आसनसोल के कुल्टी विधानसभा अंतर्गत चीनाकोड़ी 3 नंबर पिट कोलेरी के पास ग्रामीणों की जमीन पर बिना किसी पूर्व सूचना के डोजर लगाकर मिट्टी काटने का आरोप सामने आया है। आज दोपहर करीब 12 बजे एक निजी कंपनी के मालिक संदीप ठाकुर और उबोध ठाकुर द्वारा ठेकेदार के माध्यम से जमीन
समतल कराने का काम शुरू किया गया, लेकिन जमीन मालिकों के विरोध के बाद काम रोक दिया गया। ग्रामीणों का आरोप है कि ईसीएल से किसी तरह की बातचीत या अधिग्रहण की नोटिस दिए बिना अवैध रूप से जमीन कटाई शुरू की गई। गांव के सैकड़ों परिवारों की जमीन इस क्षेत्र में है। ग्रामीणों ने मांग की है कि ईसीएल के अधिकारी मौके पर आकर स्थिति स्पष्ट करें। घटना को लेकर ईसीएल अधिकारियों से संपर्क की कोशिश की गई, लेकिन कोई प्रतिक्रिया नहीं मिली। আমাদের এসিএল এর কোম্পানি আমাদের জায়গায় না বলে ওরা পুরো বালিটা জেসিবি মেশিন তারপর খাটিয়ে আমাদের জবরদস্তি কোনো কিছু কাউকে রিপোর্ট জানায়নি। তো এবার রিপোর্ট না জানিয়ে আমাদের যখন কাজ শুরু হয়েছে আমরা দেখি, তখন আমরা সবাই এসে বাধা দিয়েছি। এসিএল লোক এসে বলেছে এখন কাজ যেরকম মানে গতি করেছিল। এই জমিটা কি ইসিএল অধিগ্রহণ আপনাদের করা হয়েছে করেছে? না, এসিএল আমাদের জানায়নি তো, এটা আমাদের। आसनसोल नगर निगम में इस माह की बोर्ड मीटिंग आयोजित हुई, जिसमें चेयरमैन अमरनाथ चैटर्जी, कमिश्नर एकॉम जे सिंह, एमएमआईसी बोरो चेयरमैन और काउंसलर उपस्थित रहे। हालांकि बैठक में मेयर विधान उपाध्याय अनुपस्थित रहे। बैठक में नगर के विभिन्न विकास कार्यों पर चर्चा करते हुए 100 से अधिक योजनाओं को मंजूरी दी गई। बैठक में चेयरमैन अमरनाथ चैटर्जी ने घोषणा की कि जिन घरों, कारखानों और कमर्शियल कॉम्प्लेक्स का टैक्स बकाया है, यदि वे 31 मार्च 2026 तक भुगतान करते हैं तो उन्हें 20% की छूट मिलेगी। टैक्स जमा करने के लिए नगर निगम द्वारा विभिन्न क्षेत्रों में कैंप भी लगाए जाएंगे। আজকে বোর্ড মিটিংয়ে অনেকগুলোই আমাদের আলোচনা ছিল। প্রথম আমরা যে প্লেন দুর্ঘটনাটা গতকাল ঘটেছে সেখানে অজিত পাওয়ার সহ বেশ কয়েকজন মানুষ মারা গেছেন, তাতে স্বীকৃতি আমরা তাদের আত্মার শান্তি কামনা করে 1 মিনিট নীরবতা পালন করলাম, তারপরে বোর্ড মিটিংটা শুরু করলাম। আমরা বারবার বলছি আমাদের কাউন্সিলরদের এবং আসানসোলের মানুষকে যে আসানসোলের কর্পোরেশন বিভিন্ন রকমভাবে মানুষকে উন্নয়ন করার চেষ্টা করছে। 1 নম্বর হচ্ছে আমার পাড়ায় আমার সমাধানের মমতা ব্যানার্জির স্বপ্নের ফান্ড আমরা দেওয়ার ব্যবস্থা করেছি। প্রত্যেক ওয়ার্ডে প্রায় 1 কোটি টাকার মতন করে খরচা হচ্ছে, কোনো ওয়ার্ডে 80 লক্ষর মতন করে খরচা হচ্ছে। তারপরে পথশ্রীর রাস্তা হচ্ছে, তারপরে এমপি ফান্ডের টাকা আছে, এমএলএ ফান্ডের টাকা আছে, পিডব্লিউডির কাজ হচ্ছে, স্ট্রিট লাইট লাগছে। এই সমস্ত কাজগুলো হওয়ার মধ্যেখান দিয়ে আসানসোল শহর বিভিন্ন জায়গায় উন্নয়নের কাজ শুরু হয়ে গেছে এবং অনেক কাজ এখনো টেন্ডার বাকি আছে, সেগুলো আমরা যাতে ত্বরান্বিত করা যায় তার জন্য আমরা ইঞ্জিনিয়ারদের এবং কমিশনারের মাধ্যমে আমরা বোর্ডের সিদ্ধান্ত নিয়ে চরম একটা দৃষ্টান্ত স্থাপন করার চেষ্টা করছি, যাতে একটা পার্টিকুলার ডেটের মধ্যেখান দিয়ে সমস্ত টেন্ডারগুলোকে করে দেওয়া যায়। এবং আমরা আরেকটা সিদ্ধান্ত নিতে চললাম, সেটা হচ্ছে আমরা জানি এতে কর্পোরেশনের লস হবে কিন্তু মানুষের উপকার হবে। সেইটা হচ্ছে যে আমরা মার্চ 2026 পর্যন্ত যাদের ট্যাক্স বাকি আছে তাদের জন্য আমরা 20% রিবেটের ব্যবস্থা করলাম। 20% পর্যন্ত রিবেট আসানসোলের জনগণ পাবে, কমার্শিয়াল এবং রেসিডেন্সিয়াল বোথ ক্ষেত্রে। তো আমরা চাইবো, জনগণকে অনুরোধ করব कि तारा जानो 70 से बनपुर के श्यामबांध इलाके में कल दोपहर एक मामूली विवाद ने हिंसक रूप ले लिया। आरोप है कि लाठी डंडे और कुदाल लेकर आए लोगों ने एक स्थानीय क्लब पर हमला किया। साथ ही क्लब के पास स्थित एक घर को भी निशाना बनाया गया। घर में मौजूद लोगों के साथ मारपीट की गई। घटना के विरोध में लोगों ने हीरापुर थाने पर प्रदर्शन भी किया।
बताया जा रहा है कि घटना की शुरुआत एक टोटो से हुई जिसमें एक महिला अपने बच्चे के साथ सफर कर रही थी। इसी दौरान पानी छींटने को लेकर टोटो चालक और एक व्यक्ति के बीच विवाद हुआ। आरोप है कि विवाद के दौरान टोटो में सवार महिला पर हमला किया गया जिसमें बच्चा घायल हो गया। इसके बाद महिला के परिचित करीब 100 से 150 लोगों के साथ मौके पर पहुंचे और क्लब व पास के घर पर हमला कर दिया। घटना के बाद इलाके में तनाव फैल गया। सूचना मिलते ही पुलिस मौके पर पहुंची और स्थिति को नियंत्रण में लिया। মানে রাস্তার মধ্যে টোটো নিয়ে যাচ্ছিল, রাস্তার সামনে ডোবা ছিল, নোংরা জল সেটা পায়নি তবুও ওদেরকে ধরে মেরেছে। এমনকি ছোট বাচ্চা ছিল গলে, 3 মাসে পোলিও ইঞ্জেকশন দিয়ে নিয়েছে, বাচ্চারও গলা টিপে মেরেছে। এটা কি অবস্থা? যে আসছে তাকেই মারছে, শুধু জায়গার নাম জিজ্ঞেস করছে, কোথাকার বড়তল বললেই মারামারি। আমাদের তো স্কুলের মেয়ে, সমস্ত কিছু রাস্তা আমাদের এই দিয়ে। এবার আমরা যদি কোনোদিন একা আসি আমাদেরকে তো ওরা আবারও ধরে ওই সব করবে, তার জন্য আমরা তাদের শাস্তি চাই। আর উল্টা জানো আমাদেরকে মানে ধমকিও দিয়েছে, বলছে তোমরা যদি কেউ যাওয়া আসা করে বা তোমাদের হাজবেন্ড যাওয়া আসা করে সবাইকে একবার দেখে নেব। হ্যাঁ, এর সাজা আমরা এমনকি চাই। এটা যখন হয় তখন পুলিশও সামনে ছিল, পুলিশও কিছু রিয়াকশন নেয়নি। এমনকি ইট দিয়ে মাথায় মেরেছে, ওই মেয়েগুলো পাশে বসে আছে বাইরে, মানে পুলিশ দাঁড়িয়ে দাঁড়িয়ে দেখছে, পুলিশও তখন ছাড়িয়েছিলেন। যদি জানতাম তাহলে তো আমরা থানায় এসে তখনই একটা ডায়েরি করতে পারতাম। নাম কি কেউ লিখে ঘুরে চলে যাবে, এখানে এরকম দাঁড়িয়ে আছে, সামনে থাকলে জানবো। এবার অচেনা জায়গা যদি কেউ মেরে যাবে আমরা তো আর চিনবো না। জানবো। আপনাদের নাম? আমার নাম তনু বাউরি। আপনাদের বাড়ি কোথায়? আমাদের পাঞ্জাবিডাঙ্গা বড়থল ঘুষকাপাড়ে। आसनसोल के राहालेन स्थित टीएमसी पार्टी कार्यालय में आसनसोल नॉर्थ तृणमूल युवा कांग्रेस ब्लॉक 1 की ओर से संवाददाता सम्मेलन आयोजित किया गया। इसमें समीरन कर्मकार पिंटू को अध्यक्ष और शुभम आचार्य को उपाध्यक्ष चुना गया। साथ ही 21 जनरल सेक्रेटरी, 32 सेक्रेटरी और 23 असिस्टेंट सेक्रेटरी की नियुक्ति की गई। टीएमवाईसी ने 2026 विधानसभा चुनाव में टीएमसी की जीत का दावा करते हुए कहा कि आसनसोल उत्तर से मलाय घटक फिर विधायक बनेंगे। केंद्र सरकार पर हमला बोलते हुए नेताओं ने कहा कि भाजपा ने युवाओं से किए गए रोजगार के वादे पूरे नहीं किए हैं। यहां तृणमूल ब्लॉक अध्यक्ष गुरुदास चैटर्जी भी उपस्थित थे। ছেলেরা ঘরে ঘরে চাকরি চাইতে চাইছে কেন, মানে চাকরি দেওয়া হবে না কেন? আমি বলতে চাই যে বিজেপি যখন সরকারে আসে সেন্ট্রালে, তখন আমাদের নরেন্দ্র মোদী বলেছিলেন যে বছরে 2 কোটি চাকরি তারা দেবে। তো আজ 12 বছর হয়ে গেল, তো 12 বছরে 12 × 2 হলে 24 কোটি চাকরি হওয়ার কথা। তো এখনো কেন্দ্রীয় সরকারের বা সেন্ট্রাল গভর্নমেন্টের আন্ডারে 24 কোটি তো দূরের কথা, 24টা চাকরি দেখিয়ে দিক ওরা দিতে পেরেছে কিনা। আর আমাদের বলছে যে আমাদের সরকার চাকরি দিচ্ছে না। তো আমাদের তো প্রস্তুত আছে, আমাদের লিস্ট তৈরি আছে, ওরা আগে দিক, তারপরে আমরা আমাদের লিস্ট তৈরি বের করে দেবো। आसनसोल दुर्गापुर विकास प्राधिकरण और ट्रैफिक अधिकारियों के साथ बैठक के बाद प्रशासन सक्रिय हो गया है। दुर्गापुर ट्रैफिक पुलिस ने सिटी सेंटर के सत्यजीत रे सरनी स्थित विभिन्न रेस्टोरेंट और शिक्षण संस्थानों को चेतावनी दी है। ट्रैफिक पुलिस ने निर्देश दिया है कि रेस्टोरेंट और शिक्षण संस्थानों में आने वाले लोग सड़क पर वाहन पार्क ना करें और केवल निर्धारित पार्किंग जोन का ही उपयोग करें। यातायात जाम कम करने और आम लोगों की आवाजाही सुचारू रखने के लिए संस्था प्रबंधन को विशेष निगरानी रखने को कहा गया है।
চলছিল বেশ কিছুদিন ধরেই, কিন্তু আজকে আপনারা সবাই জানেন যে নতুন পার্কিংয়ের রেট চার্ট অ্যানাউন্স হয়েছে। তো সেই রেট চার্ট অনুযায়ী আমরা মানুষকে মানে যতটা কম পয়সায় মানুষের রাখার সুব্যবস্থা হয়েছে সেটা যাতে মানুষের কাছে সঠিকভাবে পৌঁছায়, মানুষ আরও বেশি সচেতন হন, তার জন্যই আমরা সবাই বেরিয়েছি। রাস্তার ধারে তো আপনারা দেখছেন বেশ কিছু মানুষ আছেন যারা মানে বিনা কারণে হয়তো গাড়ি পার্ক করে বিভিন্ন কাজে চলে যাচ্ছেন, যেটা বৃহত্তর কিছু বাধার সৃষ্টি হচ্ছে। কোন কোন এলাকা করলেন? আমরা মোটামুটি ধরুন যে ভূতের রাজা দিল বরের সামনে যে এন্টায়ার রাস্তাটা, ওখান থেকে ফিজিক্সওয়ালা পর্যন্ত রাস্তার ধারে যে কোম্পানিগুলো আছে, যে সংস্থাগুলো আছে, তাদের সবাইকেই আমরা বলেছি। আজকে আমরা অ্যালার্ট করলাম, ভবিষ্যতে এরকম যদি বিধিনিষেধ যদি ওনারা ভঙ্গ করেন, আমরা তাদের বিরুদ্ধে আইনি যে পদক্ষেপ সেটা নেওয়ার অবশ্যভাবেই নেব। कोलकाता स्थित वाव मोमो फैक्ट्री में आग लगने की घटना के विरोध में DYFI और C2 की ओर से रानीगंज शहर में वाव मोमो दुकान के सामने गुरुवार को जोरदार प्रदर्शन किया गया। प्रदर्शनकारियों ने वाव मोमो के बहिष्कार का आह्वान करते हुए कंपनी के अधिकारियों की गिरफ्तारी की मांग की। वाम संगठनों का आरोप है कि कोलकाता की फैक्ट्री में हुए भीषण अग्निकांड में 16 मजदूरों की मौत हुई है, जबकि 30 से अधिक मजदूर घायल या लापता है। उन्होंने दावा किया कि फैक्ट्री अवैध रूप से जल जमी भरकर बनाई गई थी और वहां अग्नि सुरक्षा की कोई अनुमति नहीं थी। साथ ही मजदूरों से 12 से 14 घंटे काम कराया जाता था और रात में फैक्ट्री को बाहर से, जी हाँ, बाहर से बंद कर दिया जाता था, जिससे आग लगने के समय मजदूर बाहर नहीं निकल सके। नेतृत्व ने फैक्ट्री मालिक की तत्काल गिरफ्तारी, मृत और घायल मजदूरों के परिवारों को अस्थायी नौकरी, मुआवजा और बच्चों की पढ़ाई की जिम्मेदारी लेने की मांग की। इसके अलावा राज्य के दमकल मंत्री और कोलकाता नगर निगम के मेयर के इस्तीफे की भी मांग की गई। জায়গা হয়েছে যাতে কিনা ওখানকার মজদুররা বাইরে বেরোতে না পারে, ভিতরে কাজ করতে হবে। তারা 12 ঘন্টা কাজ করছিল, 16 ঘন্টা কাজ করছিল, তার কোনো হিসেব নেই। শ্রমিকদের কি পরিমাণ টর্চার করা হচ্ছে, যে কথা আমরা আগে দাস ব্যবস্থায় দেখতাম, দাসদের যেভাবে খাটানো হতো, আজকে এই কর্পোরেট এবং রাজ্য সরকার এবং কেন্দ্র সরকারের চক্র কাজ করছে। এরা সম্পূর্ণ শ্রমিক বিরোধী একটা চক্র। এই চক্র শ্রমিকদেরকে এইভাবে খাটাচ্ছে এবং অবাক কাণ্ড যে একটা জায়গায় আগুন লাগলো যেখানে কারখানা করার বিন্দুমাত্র জায়গা নেই এবং কোনো নিয়ম নেই। একটা জলাভূমিকে বুঝিয়ে, আমাদের রাজ্যে যে জলাভূমির সংখ্যা 2011 আগে ছিল, জলাভূমি পরিবেশের ভারসাম্য রক্ষা করে গোটা পশ্চিমবঙ্গ জুড়ে যে জলাভূমি ছিল, সেই জলাভূমিতে রাজ্য সরকার তাদের ডিপার্টমেন্ট এবং তাদের যে কলকাতা মিউনিসিপ্যাল কর্পোরেশন আছে, তারা সম্পূর্ণ বেআইনিভাবে সেখানে একটা লাইসেন্স দিয়েছে। এবং অবাক কাণ্ড, ওই কারখানার কোনো ফায়ার লাইসেন্স নেই। আপনি ছোট একটা দোকান করতে চান, একটা ফায়ার লাইসেন্স প্রয়োজন, তাহলে একটা বড় কারখানা হয়ে গেল যার গোটা রাজ্য জুড়ে এত আউটলেট। আমাদের মতো রানীগঞ্জ শহরে একটা আউটলেট রয়েছে, হাজারে হাজারে আউটলেট রয়েছে গোটা দেশ জুড়ে, গোটা রাজ্য জুড়ে। সেই কারখানা বড় একটা কারখানা, তার কোনো ফায়ার লাইসেন্স নেই। এটা একটা সরকার চলছে না সার্কাস চলছে? এই সরকার একটা ফায়ার লাইসেন্স ছাড়া একটা কারখানা করতে দিয়েছে। সেই কারখানার মধ্যে 16 জন শ্রমিক পুড়িয়ে খুন হয়ে গেল এবং তারপরে যে 30 জন না 33 জন শ্রমিক এখনো নিখোঁজ। মানে এখনো সেই বস্তার মধ্যে, সেই মোমোর বস্তার মধ্যে কতজন শ্রমিক ঢুকে আছে আমরা বুঝতে পারছি না। এটা একটা দেশ, একটা সরকার, একটা শ্রমিক বিরোধী সরকার। একটা মানুষের নিম্নতম শ্রমিক ছাড়ুন, একটা মানুষের ন্যূনতম সংবেদনশীল ছাত্র থাকবে না? একটা দেশের শ্রমিক এইভাবে মারা যাচ্ছে, আর রাজ্যের মুখ্যমন্ত্রী থেকে শুরু করে বিরোধী দলনেতা একটা কথা বলছে না। কেন বলছে না? এই মালিক, যে মালিককে টেন্ডার দেওয়া হয়েছিল, সেই মালিক পূর্ব মেদিনীপুরের, সেই মালিকের সঙ্গে সরাসরি যোগ রয়েছে শুভেন্দু অধিকারী। এরা জানে এই সেই মালিকের জন্য শুভেন্দু অধিকারী মুখে চুপ পড়ে। आसनसोल के रामधनी मोड़ स्थित डीएवी स्कूल प्रांगण से आर्य समाज के तीनों विद्यालयों के लगभग 5000 विद्यार्थियों को लेकर एक विशाल शोभा यात्रा निकाली गई। कार्यक्रम में नगर निगम चेयरमैन अमरनाथ चैटर्जी, जगदीश केडिया, MMIC गुरुदास चैटर्जी, उद्योगपति नथमल शर्मा, अरुण शर्मा, विजय शर्मा सहित कई विशिष्ट अतिथि मौजूद रहे। इस अवसर पर आर्य समाज का ध्वज फहराया गया और विद्यार्थियों ने परेड कर अमरनाथ चैटर्जी को गार्ड ऑफ ऑनर दिया। अतिथियों को उत्तरीय व पुष्प गुच्छ देकर सम्मानित किया गया। अमरनाथ चैटर्जी ने शिक्षा और संस्कारों पर जोर देते हुए बच्चों को बेहतर नागरिक बनने की प्रेरणा दी। शोभा यात्रा
NS रोड, गोधली रोड और GT रोड होते हुए पुण्य स्कूल प्रांगण में समाप्त हुई। जगदीश केडिया ने बताया कि ये आयोजन महर्षि दयानंद सरस्वती के स्मृति में आयोजित 5 दिवसीय कार्यक्रम का हिस्सा है। मैं बच्ची लोग को सब अभिनंदन करता हूँ, अभिवादन देता हूँ। इतना सुंदर प्रोग्राम करता है इन लोगों ने, और हम लोग बहुत आभारी रहता हूँ जगदीश केडिया और प्रसाद जी के सामने, क्योंकि उन्होंने एक तो इतना सुंदर 3 स्कूल चला के आसनसोल वासी को एक तो पढ़ने का मौका दे रहा है, इसलिए हम लोग बहुत आभारी रहता हूँ। हमारा मंच में बैठे हुए हैं हम लोगों को मैंने मेंबर मेयर इन काउंसिल कार्य करता है, बहुत सुंदर, हर काम के लिए आदमी का बगल में खड़ा होने का कोशिश करता है, इसलिए गुरुदास चटर्जी जी हैं, हम लोग को नागमल शर्मा जी है, आर्जगोना का सभापति, हम लोग को अरुण शर्मा जी है, विजय शर्मा जी है, हम लोगों को मास्टर लोग हैं, दीदी लोग हैं, नॉन टीचिंग स्टाफ है, सबको बधाई देता हूँ। मैं बच्चा लोग के लिए एक तो बात खाली कह रहा हूँ, बच्चा लोग अगर कान में पहुँच जाए तो बहुत बढ़िया होगा। देखिए, पानी फिल्टर करने के लिए एक्वागार्ड होता है, पानी फिल्टर करने के लिए बहुत जगह रहता है, मोबिल फिल्टर करने के लिए, तेल फिल्टर करने के लिए, हवा को भी शुद्ध करने के लिए बहुत सा फिल्टर रहता है, लेकिन ये आत्मा फिल्टर करने के लिए धर्म का जरूरत है। ये धर्म जिस दिन पालन शुरू कर देगा हर आदमी, अपना अपना धर्म, सब धर्म उसको उनका पालन करना होगा। तो अगर हृदय पवित्र हो जाए, फिल्टर हो जाए, तो भारतवर्ष दुनिया में सबसे एक जगह में पहुंच जाएगा। जैसे दूसरे अमेरिका भी आज देखेगा, चाहे रसिया देखेगा, चाहे चीन देखेगा। यही है आप लोगों के हाथ में, धर्म का साथ जुड़ा रहिएगा और पढ़ाई ठीक से ध्यान से कीजिएगा, माँ बाप का साथ साथ स्कूल का भी नाम रोशन कीजिएगा। धन्यवाद, आप लोग सब अच्छा रहेगा। बंगाल मिरर न्यूज़ देखने के लिए सभी दर्शकों को धन्यवाद। आप हमें अपने सुझाव दे सकते हैं हमारे व्हाट्सएप नंबर पर। हमारा नंबर है 7047958258। हमारा दूसरा नंबर है 7908186164। कृपया हमारे चैनल को लाइक और सब्सक्राइब करें।